दाल भात पापड़ तिलौरी सब्जी होके और परे की तनी चटनी धो दी एक और मारी तनी मनी चाट ली अभी ना जे भर पेट चटनी खा ली भर थरिया खा ली तो 2 थरिया फेंक के हॉस्पिटल में भर्ती हो जाएगी गलती कहत नहीं एगो मेहरारू के मर्द प्रदेश में बाड़े पोती दाढ़ी बनायला ना मुड़ी छिले कपार छिले आला पति के मर्द तू लोग का बुझबो आ बिरहन घर है अपना श्रृंगार से वर्णन करतरी कि चैत में बैसाख चढ़ गई सबकर बोलमुआ आ गइले ये बुझाते जे बैसाखो में ना होई का कह दिया हो चल चलिया हो चल चलिया अरे जो बन से वो रहनवा हो चल चलिया अरे जो बन से वो रहनवा हो चल चलिया जो बन से वो रहनवा के म्यूजिक लाइव के माध्यम से बहुत बहुत पुरस्कार बा भैया के हार्दिक स्वागत अभिनंदन बा नारायण जी रोज सबके बना के रखें जे निम्नो चीज चढ़े बहुत चीज जान तरीका है चढ़े नहीं मला जी का है भी और बढ़े खातिर आई जे बहुत चीज ना चढ़ाओ जाला ना ए जे निमन चीज चढ़ाओ जाला पूर्वी निर्गुण कथा प्रसंग भजन गजल ई सब चैनल पर चढ़ाओ जाला तो नारायण जी रोज सबके बना के रखे मुर्गी के भाव पाए तने मुर्गी मारो भोजपुरी के मुर्गी के कपार के चुड़की के अब पलानी के भुड़की ब्लाउज में खिड़की के तने मुर्गी मार पाए सिहरे बदन यही कट है नचनिया को अब मुर्गी मार जे पानी में नाय के चले ले मार तो उहे मुर्गी मार देखो देखो उहे मुर्गी मार ताको ताको ने नचनिया सिहरे बदन हिला हिला छप रहिया नचनिया का कोमर एंग करे के चाहिए फ्लाइट मुर्गी मार फ्लाइट मुर्गी मार तो हे पर ले रमो शंकर भैया देखो जे का जने के पर ले मारवाई है बाबा देखो हां दे हे पर ले मार तो देखो पाए वही जैसे मार सिहरे कितना जना गोबर गैस फेंक देले सिहरे बदन बहे जुलमी बयरिया सर से सरक जाला खबर के सारी
तरफ से बहुत बहुत पुरस्कार रामा शंकर सिंह ब्याह जी के नाम पर पुरस्कार मिलल बा। नारायण जी रोआ सबके बना के रखी, भगवान मनोकामना पूर्ण करी, यह हम भगवान से प्रार्थना करब। सिहरे बदन बहे अरे जुलमी बजरिया, सर से सरक जाला मखमल के सरिया, एगो और वाला सुनाए तबे जाए के बाद। हेलो रे काजरा हो लो रे काजरा के धोवेला नयनवा, अजीत साउंड एरो सबके सामने जो साउंड बाज रहल बा, प्रोप्राइटर हमारा राज वल्लभ भाई ना, टेक्निक राज वल्लभ भाई बुझा तरीका के नहीं बता फिरोज मास्टर बेंजू वाला के छोटा भाई जे हमरा के यहाँ 18 बरस रहल बड़े, फिरोज मास्टर आए बड़ा रोशन प्रदुमन में बजा रहल बड़े, उहे मास्टर के छोट भाई हमरा डबल डेहारी का मास्टर है। हाँ एकदम नारायण जी रोशन एकदम एकदम तो हमारा फिरोज मास्टर जी हमारा के यहाँ 18 बरस बेंजू बजौले बड़े हमरा पिताजी के संगे आ हमरो संगे आ एक बाद रोशन प्रदुमन में बेंजू बजा रहल बड़े, डबल डेहारी के मार रहल बड़े। अल्लाह मालिक बना के राखी। अब भाई के अस्सलाम वालेकुम। वालेकुम सिवान। अब पप्पू भैया तनी हमनियो जोर देखे के बा। अरे इहो लड़का समय जान बा, चाहवा चला के आई हमने यो हो लो रे काजरा, हो लो रे काजरा के धोवेला नयनवा, हो लो रे काजरा के धोवेला नयनवा, दरोगा साहब के तरफ से 50 रुपया का पुरस्कार मिलल बा। दरोगा साहब के हम हार्दिक हार्दिक अभिनंदन करब। और सुजीत मिश्रा जी पूजा कमेटी जग के कमेटी के सदस्य बनी, ये हमरा के 1 से 1 रुपया पुरस्कार दिलबन। तिवारी बाबा के हम हार्दिक हार्दिक अभिनंदन करब। अच्छा पूजा समिति सदस्य पप्पू बाबा के हमरा तरफ से पुरस्कार मिलल। तिवारी बाबा के पुरस्कार दिलबनी। पप्पू भैया के हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत बा। मौगी कहते के राजा जी ए राजा गदरल चमकी जरे अरे सुतिला निखारा फिकरी बा बढ़ल चढ़ल हमारी देखी कवि जी कितना बढ़िया बात लिखले पड़े कि नहीं खेचाऊ अरे धिकल बाया दहनवा साफ गरम हो नहीं खेचाऊ धिकल बाया दहनवा जनवा काहे ना लइयो
रविंदर पांडे ब्यास जी, अशोक पांडे ब्यास जी बड़का भैया हमने के पुरस्कार दिल बने। आहो भाग भाग के रहुआ ऐसा ना व्यक्ति हमने के बैठ के कुछ भजन कीर्तन सुनता ना तो हमने के कावना खेत के मुरई बनी जाए। कलाकार के हाथे जब रुपया मिलेला तो मन हमने के गदगद हो जाला। हाँ नारायण जी रो के बना के रखे ले वो राजू भाई जी के तरफ से पुरस्कार 51 रुपए के हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। अंत में मौगी को हतिया उठावा के लाली वाली अरे देता वो रहन हो मास्टर मुन्ना बिना बहुत मन ओ प्रभु नाथ रहिते अरे आखी के समनमा ओ प्रभु नाथ रहिते आखी के समनमा जनवा कहे ना योइले हो सजनवा है नावले नखे चाउर थी कलबाया दहनवा सजनवा नावले नखे ढोलना नहीं सजनवा नावले नखे गजरा के ढोलना नहीं सजनवा ऐसा ऐसा महान व्यक्ति रुआ सब बैठल बने। हम भगवान से यह प्रार्थना करो जे हर एक साल ये कार्यक्रम जो होता जग होखे जग सबका गाँव ना होला। जग जब आवेला आए खुदा अपनी अदालत में मेरी जमानत रखना आए खुदा अपनी अदालत में मेरी जमानत रखना मैं इस दुनिया में रहूं या ना रहूं मूड़ा के पूजा कमेटी के सदा के लिए सलामत रखना सलामत रखना सलामत रखना।